प्रस्तुति काजल इवेंट के बैनर तले। और चलिए चांद भाई आप मोहताज हो जाइए। और चलिए काजल और चलिए हमारे भोली साउंड सर्विस के संचालक महोदय से गुजारिश, इन दोनों का फरमाइश गाना को आप आगाज कर देंगे। चलिए रेडी 1 2 3 4। अरे टीका हो रउआ तो बोली मत हमरा से। तो अरे तुम का हालत कहले बाड़ू। रउआ बात मत करी हमरा से, कोनो मतलब है हमरा से। रउआ तो अपने धुन में रहे के बा हमरा। अरे बतिया का भल में बताइबे कि बेलमुंड बिगड़बे हमार ना मनबे। बताओ का भइल बा। बाकी झुमकाए रानी बोलत ना बाड़ू का बा परेशानी। अरे बोला का बात बा। पायल भुलाइल बाकी झुमकाए रानी बोलत ना बाड़ू का बाटे परेशानी। काहे तोहर भोरे से लटकल बलोला हो लटकल बलोला। हाँ तो सुनी ना।